आखिर कान्हा के भक्त काहे बन गई प्रियंका पंडित, कौना कारण से डूब गई रहे करियर। नमस्कार, हमार नाम नेहा हर और भोजपुरिया चस्का देख रहल बानी। आज के वीडियो में हम लोग बताब एगो ऐसन अभिनेत्री के बारे में जी ग्लैमर्स के दुनिया छोड़ के अब अध्यात्म के रास्ता अपना चुकल बाड़ी। आखिर काहे ई इंडस्ट्री से दूर हो गई, का कारण रहे, ये सब जाने खातिर बनल रही वीडियो में। हम बात कर रहल बानी भोजपुरी अभिनेत्री प्रियंका पंडित के बारे में। एगो समय रहे जब यहाँ के अदा से लोग के ब्लड प्रेशर बढ़ जात रहे, लोग यहाँ के एगो झलक पावे खातिर बेताब रहत रहे। यहाँ के हर गाना और फिल्मन में गजबे रोल निभावत रहनी, लेकिन अब ई मोह माया से दूर हो गई बड़ी और एगो अलग जीवन जी रहल बड़ी। बता दी कि यहाँ के एक्टिंग के दुनिया छोड़ के भगवान कृष्ण के भक्त बन गई बानी। अगर रिपोर्ट्स पर विश्वास कल जाओ तो ये अभिनेत्री अब वृंदावन में रहेली और भगवान श्री कृष्ण के अपन जीवन समर्पित करते ले बड़ी। बता दें कि प्रियंका पंडित पहले भोजपुरी इंडस्ट्री के मशहूर अभिनेत्री रही, बाकी एगो हादसा उनकर जिंदगी के बदल देहलस। बता दें कि कुछ साल पहले अभिनेत्री के एगो अश्लील MMS लीक हो गए रहे। लोग ये वीडियो के प्रियंका पंडित के बता के खूब शेयर कर रहे। हालांकि प्रियंका के ऊपर अपन प्रतिक्रिया भी देले रही, जाना के बाद अलगे जीवन अपना ले बाड़ी। बता दें कि प्रियंका अपना रहन सहन से लेके अपन खान पान सब कुछ बदल देले बाड़ी और अब यहाँ के तस्वीर भी भक्ति वाला ही दिखाई देला। यहाँ के सब कुछ छोड़ के कान्हा के अपन दोस्त बना ले बानी। बता दें कि यहाँ के अपना करियर की शुरुआत प्रदीप पांडे की चिंटू के फिल्म 2013 में आयल रहे, जीना तेरी गली में। ए फिल्म से अभिनेत्री अपना करियर की शुरुआत कर रही और अभिनेत्री अपना करियर में करीब 50 गो फिल्म कर चुकल बाड़ी। भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के सबसे लोकप्रिय आ सुंदर अभिनेत्री में से ये मानल जात रही और वो लगभग हर हीरो के साथ काम कर चुकल बाड़ी। प्रियंका पंडित के असली नाम जौन बा गार्गी पंडित था। इनका जन्म 3 जून 1991 के उत्तर प्रदेश के जौनपुर में भइल रहे। वो ब्राह्मण परिवार। प्रियंका पंडित ग्रेजुएशन तक पढ़ाई कैले बाड़ी और वो अपन शुरुआती पढ़ाई खुद अहमदाबाद से कैले रहली। प्रियंका कई गो हिट फिल्म दे चुकल बाड़ी, जना में जीना तेरी गली में, पवन पुत्र, कर्ज विरासत की, आवारा बलम, इलाहाबाद से इस्लामाबाद, हमार जान तोहरे में बसेला परान, नाचे नागिन गली गली, तोड़ दे दुश्मन की नली, राम और अली जैसन हिट फिल्म में काम कर चुकल बाड़ी। फिलहाल ये अभिनेत्री सब चकाचौंध जीवन से दूर हो गई बाड़ी और ये कुछ अलग जीवन जी रहल बाड़ी। अगर वह के वीडियो अच्छा लागल हो कि तो लाइक करी, शेयर करी और हमनी के चैनल के सब्सक्राइब करी। नमस्कार।